ଜଗତର ନାଥ ଜଗନ୍ନାଥ हे गरीबर बंधु केउ जन्मरे केते दोष करिथिलु प्रभु मो स्त्री अंधुरीटाए पु अंधुरी पुराटे तते पुरा कहती अरे जगा के सब देखुची हेले पोसिना गोटाए अंध এই देखो तुम देहरे पाट पीतांबर हेले मो देहरे फटा लुगाट ए स्वामी तमें कहीं से नाटा बारे नटिया कथा कहता से समस्त दुख देखे आउ से दुख देखी नीलाचल बसी हसुची स्वामी आम भाग्य जहाँ भगवान देती ताकू नहीं आम सुखी हेबार कथा कारण ए धन जन ऐश्वर्य क्षण मात्र कथा ए तो कहा संगे जीवनी कि कहा पाखरे सबु दिन रही हाँ तमें कहीं बड़ आशा कर गरीबर खाली मुठाए आहार आउ पिंधा खंडे दाना पिंधा खंडे कंदा कले कह स्वामी कल्याणी स्वामी एबिति मरी मरी बंचिबा अपेक्षा मरी जीवा बोल ना स्वामी जीवन रे अनेक दुख जंत्रणा सहवाक हम आमर तो पुणी गोटाए पुआ अच्छी ना से पुआ को देखी आमको बचाक हम ताकू बड़ मनीष करने को हम आम सीना कि देखी पारुना हेले से पुआ को किए बुद्धि बाट देखेब स्वामी किए बुद्धि बाट देखेब कल्याणी एमिति भाग्य बंचिबा पाई तो भिक मागुची एमिति भाग्य बंचिबा पाई तो भिक मागुची मोर ये तो नहीं हाथ पाती माँ भौणी मोर ये तो नहीं हाथ पाती माँ भौणी दिय माग भी कमुटे दिय माग भी कमुटे हाथ पाती तुम्हारी दुआरे भिक मागुची तुम्हारी दुआरे भिक मागुची तुम्हारी दुआरे भिक मागुची तुम्हारी दुआरे भिक मागुची
ପାଇ ତ ଭିକ ମାଗୁଛି ଏମିତି ଭାଗ୍ୟ କାହାର ଅଛି ବଞ୍ଚିବା ପାଇଁ ତ ଭିକ ମାଗୁଛି ସାହାରା ମୋର କିଏ ତ ନାହିଁ ହାତ ପାତିଛି ମା ଭଉଣୀ ସାହାରା ମୋର କିଏ ତ ନାହିଁ ହାତ ପାତିଛି ମା ଭଉଣୀ ଦିଅ ମାଗ ଭିକ ମୁଠେ ଦିଅ ମାଗ ଭିକ ମୁଠେ ହାତ ପାତିଛି ତୁମରି ଦୁଆରେ ଭିକ ମାଗୁଛି ତୁମରି ଦୁଆରେ ଭିକ ମାଗୁଛି ତୁମରି ଦୁଆରେ ଭିକ ମାଗୁଛି ତୁମରି ଦୁଆରେ ଭିକ ମାଗୁଛି କଲ୍ୟାଣୀ ସ୍ୱାମୀ 3 ଦିନ ଭୋକ ଉପାସରେ ମୋର ପେଟ ମୋର ଛଟପଟ ହେଇଯାଉଛି ହଁ ଆରେ ବছରଟା ଯାଇଛି ଯେ ଯାଇଛି ସକାଳୁ ଯାଇଛି ଯେ ଆମର କ'ଣ ସେ କିଛି ବୁଝିବନି ଭଲ ମନ୍ଦ କିଛି ବୁଝିବନି ତମେ ସରୋଜ ଉପରେ କାହିଁକି ଚିଡ଼ୁଛ ଯାଉଛ ତରୁଣ ଯୁବକ ପିଲାଟା ଆମ ପାଇଁ ସେ କେତେ କଷ୍ଟ ନ ଭୋଗୁଛି ନା ନା ଆଜି ଘରେ ଆସୁ କିଛି ନଥିଲେ ପାଣି ଟୋପାଏ ପିଇ ରାତି ସାରା ଆମ ପାଖରେ କାଟୁଛି ଯେ କାଟୁଛି ତାର ଖେଳିବା ବୁଲିବାର ବୟସ ତମେ ତାକୁ କାହିଁକି ସବୁବେଳେ ଆକଟ କରୁଛ ଯେ ସେ କ'ଣ ଖେଳି ବୁଲି ବନିବ ନା କ'ଣ ହଁ ହଁ ତାଙ୍କୁ ମୁଣ୍ଡରେ ମୁଣ୍ଡେଇ ଥାଅ ଆସୁ ତାର ଦିନକୁ ମୋର ଦିନ ନାଇଁ ନାଇଁ ମୋ ପୁଅକୁ ଖବରଦାର ତମେ ମାରିବନି এই অন্ধর লাউডি দুঃখীরা সংসারে তাকে দেখি মুখ্যারে এলে বঞ্চি মারেনি হে বিধাতা গরিব ঘরে তুমি পুত্র জন্ম দেল সতরে সেইটা আমার ধন জন সবু কিছু তাছাড়া আমার কিছু দরকার নাই কিছু দরকার নাই